बाची ना उठैब मत उठाव पैसा कहता ना दुख हो गइल बा कि दोस्त मित्र संगतिया केहू फोन लिखे उठावत कहाँ बाड़ू तू हो सुना ताड़ू ई हो नहीं के का जी ई जान तनी लेनी और लुइया काटे के बड़का बड़का लुइया हमनी के छोटका पहसुला में त ना कटले चिप्सवा काट के डाल दे पछेवा बहुत सूख जाई तो ठीक न हो जाई आलू घर के बटला ही बाटे आ कहां फोन करत तनी रवा अरे कुछ पैसा के काम रहे हो घट गइल बा इसे फोन लगाओ तई सोचो अच्छा ई बताओ एगो बात कहीं अच्छा हम कहीं जात हई हां और राता में 1 करोड़ रुपया मिल जाओ 1 करोड़ हां अरे बाप रे बाप का रो कोहे नहीं जी और अच्छा पूछई भी ना करला हम तो खुशी के मारे मर जाई 25 लाख के घर लेते हैं हां हैं हां लियाई ना जमीन तो बोले बाटे है जना बने रोड के जरी हां जी गांव ई ढेर अंदर आ गइल बाटे ना गांव अंदर नहीं आ गइल हमने कोयल अंदर में जा हां 25 लाख के घर लेती जमीन हाँ। आ 25 लाख रुपए लगे घर बनैती हां लग्जरी घर लग्जरी हमर भतीजा कहला फुआ देख कितना बढ़िया बढ़िया घर बाटे जोन खूब सुंदर सुंदर रहेला नु खूब सुंदर सुंदर करे कहला सन अच्छा आउट सुन हां 50 लाख 50 लाख बात चाहिए अब 50 लाख बच जाई हां तो 25 लाख रुपया हाँ। अपने अकाउंट में डालते हैं हां माने आग पाँच के कितना रे निक सोची ना अभी सुन ना अब 5 लाख के मोटरसाइकिल लेती हां बचल 20 लाख बिचल नु 20 लाख बचल अब 20 लाख के खूब बढ़िया गाड़ी लेती 4 चक्का आगे बैठ के आ गाड़ी चलाती या खूब घूमती आगे हम बैठम अरे मर्दाना आगे बैठेला लड़की मेरा आगे बैठेली सन हम देखले बानी हम आगे बैठम हम कुछ नहीं जाना हम आगे बैठम त आगे बैठम ना हम आगे बैठम हम मर्द हई ना हम मेरा रुई तो का बोलम आगे बैठम अरे तो हम कह देनी नु आगे बैठम ढेर नटंगी करबा हम कुछ मारू देम तारा के माने गाड़ी की नहीं हम आगे ना बैठम हम पीछे बढ़न तो फिर गाड़ी की नहीं लेके फायदा का भइल का मतलब भइल कि जौन हमरा सुखे ना मिलल ना तोरा पीछे बैठे के बा हमारा आगे हम आगे बैठम हम कह देनी बात काहे ना समझे से आगे हम बैठम में अरे रौरो बैठम हमहू आगे बैठम दुना नहीं बैठे के तो ब्रेक कैसे लगी गियर कैसे लगी रे 4 चक्का में ढेर ब्रेक रहेला ढेर आदमी बैठेला ओमे पीछवा जगह रहेला आगवा एके आदमी बैठी हन 2 आदमी बैठेला हम देखले नहीं की का एगो ड्राइवर रही एगो हम रहम हां 2 सीटवे रहेला तो ना तब हम आगे बैठम ड्राइवर के ना रौरा गाड़ी चलाए तो हम ड्राइवर ना नु हई हम मालिक नु सीख नु जाई लेकिन हम आगे बैठम कह तनी आगे बैठम तो बैठम हम नहीं जानो अब देख हमारे ढेर बोलबे महाराज जी भी आगे हम बैठम आगे हम बैठम तो हम मार लागम बताओ हो ये मरत गाड़ी घोड़ा लिया दलन आगे ही बैठियन हमार कोनो वैल्यू ही नहीं खे हां उ तो हमार करम बाकी आतना सब होखत आटे हां नहीं तो आज के बाद हमारे लिए बोलिए मत आज के बाद राम से बोला मत कर मतलब रखनी रखल बनी रौरा यही से हमरा के नहीं आगे बैठावत कि आगे बैठबी तो जान जाई देख ली हम बुझत नहीं कुल बात गाड़ी में आगे बैठम तो बैठम हां ना बैठबे आगे हम बैठम हम नहीं जानत कुछ अरे गाड़ी दादा हम जात नहीं आलू के चिप्स ना काटम हम तेरे के बढ़िया बढ़िया खाना खिया के बना के ना खियाइम हां खियावा चाहे भूखे मार लेकिन आगे हम बैठम हां बैठम हम अभी जात नहीं बैठे हम अभी जात नहीं बैठे हमारे लिए मत बोली है अगर आगे बढ़ जीबे गाड़ी पता जान ली है आगे हम बैठम शैतान लेके पीछाली कहता नहीं हमें तारा मत हाई कर आज के बाद बोलिए मत हमारे लिए अरे ये छोटे आयो तो गिर कोई नहीं बड़ी चोट लागल बा काहे हाला करतो हम जा दोनों जना का जने जी हम तो घर में रहनी ना तो ई ना बुझाला कि घर में रहत तो देखियो ली अहरे बहरे तनी अब बताई 1 महीना तो हो गई हमार आइला हमनी के बहरी चली बहरी हो बहरी जाए के कहतनी घरे में झगड़ा करतो सन तो ना हमरा लाज लागेला जी वहां से लाज कर जा बहिया सन तब न पूछल होई का बनिल बड़ू खाए के अभी तो पूछे ही वाला रहनी कि दीदी जी से का पूछ के आई हो करम अभी खाना नहीं खूब बनैले ना अब रवा बड़ जेठ बनी तो रवा से न पूछ के बनाई अपने से बना हो तो घर में जौन बा ई ना बुझैलो कि बना देही अब का हमरा से पूछबी त हम कहब कि खसी मुर्गा बनाओ जा
हम बनैबो करम तो कम के अपन मन से बना देनी ऐसन कुछ नहीं। ऊ रहे नु ओकरा से पूछ लेला कम से कम। जाय दी हमरा के माफ कर दी, हम ना बनेनी आगे। ओकरा ना बुझाला कि तनी खाए का बनवा दी, अच्छा कुछ कह दी बनावे के। ए दीदी जी वहां के कुछ ना कहनी। हां बताव खिसियाई ना को हम अकेले रही तो अब ले बना के खिया देत रही ओकन जना के सब काम धंधा कर देत रही आ दूधू को बाड़ू दे तब तन जनी से होत नहीं के। मछली का दीदी का दीदी करतड़ू आ के तर मांगे फारम खाए नहीं खूब बनैले अभी तक ले। ए दीदी जी आटा हम ना सनवा दी, बनाई हम कहनी आगे बैठा के तो ना बैठैहन। आटा सनवा दी तनी उनका। ओकर ताज धइल बा कि वो आटा सानी त हम ना करबू सन त जासन हम ही करतनी तो हानि के रहते हुए बड़ जेठानिए करी। हम नाखून में घुस जाई ना दी। नाखून कितना मेहनत से बढ़ाइले अरे बानी। राम अरे होते होते नुह पढ़े लगे का जरूरत पड़े हमनी के देखते हई हैं ओही में मार मैला घुसल फैशन में त फैशन में देखी त कहां महिला घुसल बा, कितना सुंदर लागत, लम्बा लम्बा नाखून अच्छा लागेला। चुपचाप जाके बनावो समझलू। ए दीदी आटा सान दे। जाओ करे से कहियो ध के मंगिया दूध दिए कि ना जाओ करे से कहियो हमरा से कहत रही आटा सनावे के। आई रे राम लो ना अब हमारा जाए के रहे उनका घरे चर्चा होखे वाला बा, उनका घरे जाए के रहे खालिए पेटे हमरा लागता कि जाए के पड़ी सच धज के नहीं कि दुख और खाई या खा के तनी जाई तो और न बनल और बन गई। लावा सन जल्दी बना के मारे भात लावा सन। खाली माथा में माथा कैले रहत तड़न एकदम एगो मरद हमर बात मान ली तम जानती कि हां कौनो बात ना मानेला हर में से अपने जीत हम भी जितिया झमकल देवी का भइल कितना झमकल बाड़ू। दीदी रौरा चुप रही, रौरा कुछ नहीं दिया हमार मरद एगो बात ना मानेलन हमारे मरद होके हमरा तो कभी कभी शौक होकेला कि हमार मरद हवन कि ना हवन। ए देवी जी रउआ जब से आइल बानी तब से तो हम शांति बानी। दीदी कहत नहीं शांत रहो। बताई रौरा कि बताई एगो बात मान लेतन त का हो जाई तू बतिया में बात का आ लेकिन नहीं कौन बा हां कौनो बात हो सकेला ना कौनो बात दसन ने हमरा चर्चा में जाए के बा। ए दीदी हमरा से मत मांगी ठीक न जबले हम आगे बैठम ना खाए देम ना हमेशा हमरा के नीच ताकेलन हमेशा नीच ताकेलन आ हमारे कर्म के फल बानू कि इतना बाटे घर दुआर में। हां जब देखो तब पैर के नीचे जतले रहलन आ अरे बतिया में का बाटे आगे बैठम त बैठम बैठारे त ना आगे अरे कहां हट जाइत लागत है कि फिर झगड़ा कैले बड़े सन एक दूसरे के कोनो के बात के लेके अगर हम कुछ बोलम ना अब बोलबे ना करम अब बोलबे ना जी। अरे आज खाए होए मिली ए माने हमनी के भूखे मरल जाओ खाना पीना ना बनइबे खा के मरी जाए खइला बिना मरी हम कहत नहीं नु कि हम ना देम खाए त ना देम जब तक आगे ना बैठम ई कोनो मतलब है हो आ एक से एक देखो तनी मेहरारू मरद आगे बैठ के खूब कुशल मंगल में रह दा लेकिन हमरा के मेरी विपत पड़ जाता है काची के आगे कह दिया काची के आगे बैठी हो हम आगे बैठो ना आगे हम बैठम हम मरद हम। अरे का मेहरारू आगे ना बैठली सन दीदी अच्छा ये बताओ कि मरद आगे बैठी कि मेहरारू बैठली सन कि ना आगे कहि ना चुप चुप बिल्कुल चुप एक निकल से मुआ देता चुप कबे सुन तो आगे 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 काची के आगे रे काची के अरे जान तड़ू बात का बोझो हां बात बोझो कि मान लो कि अब कहीं जाता नहीं हां रहती में हमारा 1 करोड़ रुपया मिलल अच्छा मिलल हां तो मान लो कि हम 25 लाख के जमीन ले लेनी अच्छा जमीन ले लेनी हां आ 25 लाख रुपया का हम हई घर बना देनी अच्छा घर बना देनी अच्छा अब 25 में से 25 लाख रुपया हम बैंक में जमा कर देनी अच्छा ठीक बा अच्छा अब 5 लाख रुपया का हम मोटरसाइकिल ले लेनी अच्छा अब 20 लाख के 4 चक्का हम गाड़ी ले लेनी अच्छा ठीक नू हाँ। जब 4 चक्का गाड़ी ले लेनी तो गाड़ी में हम आगे बैठम की हम पैसा हमारे में बैठम। रखे का एही खातिर झगड़ा बा हां तू उठ रे तनी हेने हेने हां सिखाई दीदी हाँ, सिखा। हम आगे ना बैठ सकीला ई कौन बात भई मुंह निको देखत आगे बैठे वाला अपन तू देखा ना मुंह अपन हम बैठम आगे आ ना बैठ त खाए बना के दे चुप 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 दीदी उनको के चुप कराई ना उनको को चुप करा दे बबुआ एक अच्छा ये बताओ आगे सुना पहले 1 करोड़ मिलल बनू हां तो तनी 10 करोड़ 1000 रुपया दो ना गाड़ी मिलल ना पैसा मिलल ना जमीन किनाई लड़ा तो जाए आगे बैठम जना घर कमा से जड़े घर पैसा मिली ओ घर लड़िया सन जना घर दुआर पे गाड़ी किना जी ओ घर लड़िया सन अभी गाड़ी किनाई बा
हां अभी गाड़ी किनाइल बाके भूखे मुंह आवता सुन हमरा के गरीब दुखी आदमी को बोलने के लागत भूखे मर दे बोरे से खाए बाद खाए तो हम ना खाए तो के गाड़ी पे चढ़ा सन हम ही जाते भी अब जिंदगी हमर सेती हो गल बर्बाद हो गल रे दादा एकनी के पाछे अरे कन्या अरे कहाँ 1 करोड़ रुपया बा कहाँ जमीन ले आइल बा कहाँ घर बनल बा आ कहाँ मोटरसाइकिल है कौना बैंक में 25 लाख जमा बा रौरे नु कहत रही मिली तो आ गाड़ी कहाँ पहले ही झगड़ा करत रहे पागल है हम जानी कि मिलिए गइल जाए कोई ही लौट जाता तो को मिली रे 1 करोड़ रुपया हमनी के अरे अभियो से खाए का बनी रे दादा दीदी बोन गुल चोरा के रख ले रही हम देते नहीं रौरा के रुकी का अब झगड़ा ना करबे ना लेकिन मिलल जरूरी बा 1 करोड़ रुपया त गाड़ी पर आगे हम ही बैठल मिली तो ठीक बा हम पीछे में बैठ जाए डिक्की में बैठ जाए डिक्की में लौका कोड़ा है इसकी डिक्की में डाल देबे नाम तो रही नु कि सुमित वो के गाड़ी किना गइल सुमित वो गाड़ी वाली हो गई नाम तो रही नु हो ना तो बोले डिक्की में बैठ गए हां दूर के दीदी देते खाए का साला हम तो पढ़ल लिखल बौरा रहबे कोई रही इहो एगो बौरा हो गइल बताओ हमनी को सही झगड़ा कर देनी जाए 1 करोड़ खातिर आ 1 करोड़ मिले बे ना कोई